खम्मा घणी सा। आज आप सभी लोगों रे हामी एक बार भळे मैं कहानी लेन आयो हूँ। आपने जो पतो ही है कि इण यूट्यूब चैनल माथे मैं आप लोगों ने राजस्थानी भाषा में कहानियां हुणाया करूँ। तो आज आप रे सामी एक और कहानी है। किताब है लक्ष्मी कुमारी चुंडावत री, के रे चकवा बात। इण किताब रे मांयने एक कहानी है अकल री पोशाक। तो अगर आपने कहानी पसंद आवे तो आप म्हारे यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करजो, वीडियो ने आपरे भाई सैणों तक भेजो, जकां ने राजस्थानी भाषा री कहानियां सुणनी पसंद वे। तो आपां इण कहानी ने शुरू करां, अकल री पोशाक। अकल मतलब बुद्धि और पोशाक मतलब कपड़ा, बुद्धि रा कपड़ा। चलो आपां कहानी स्टार्ट करां। एक राजा रे एक प्रधान हो, घणो होशियार। प्रधान मतलब मंत्री। राज रा काम काज में प्रवीण, प्रवीण मतलब माहिर। राजा प्रजा सगळा ही वीं सूं राजी। ईश्वर री इच्छा, थोड़ा दिन मांदा सांजा वे वे प्रधान जी मर गया। ईश्वर उन्हें ज्यादा टाइम तक जीवता नी राख्या और बीमार होण वीं मृत्यु होगी। सगळा ने घणो सोच हुयो, पण नेजो री बात। सगळा जका प्रजा वगैरह राजा हैंग दुखी हुया, पण भगवान लिखोड़ी कुण टाल सके। राजा देख्यो वारो बेटो तो छोटो, दीवान जी रा परिवार में एक भाई, उणने प्रधानगी दे दीधी। जका प्रधान जी रो बेटो छोटो हो जणो प्रधान जी रा जका भाई वगैरह हा, उणने जकी बा प्रधानगी होती बा दीधी। अबे वो दीवान वियो, दीवान वेता ही वारो माथो सोज गयो। जको प्रधान जी रो जको भाई हो, उणने प्रधानगी दी, तो अब वो प्रधान बण गयो और भाई प्रधान बण्यो तो उणरो माथो सूज गयो। माथो सूजणो मतलब उणने घमंड आई गयो, घमंड आई गयो। अबे वो रोज कचेड़ी जावे जीं रे पहला, पहला वाला दीवान जी री बहू रा घर रे आगे ऊभो वे खेंखारा कर मूछां पे हाथ दे कचेड़ी जावे। रोज बतावणो के थारी दीवानगी म्हारी वेगी। डोकरी रोज दीवान जी ने यूं करता देखे ने दुखी वे। रोटी पूरी खावे नी, गली गली जावे, गली गली में थकती जावे। 2-4 बरस विया, डोकरी रो बेटो मोटो वियो। बेटो देख्यो माँ दुबळी वी जाय री है, हमेशा दुखी रहे। माँ ने पूछ्यो, माँ थारे बीमारी कांई है? गली गली क्यों जावे, यानी थाकती क्यों जा रही है तू, कमजोर क्यों हो रही है? रोग कांई दिखे नी, रोग यानी कोई बीमारी कांई दिख नी रही है। चाल थने वैद्य जी ने बताऊं, वैद्य जी मतलब डॉक्टर साहब। माँ बोली, बेटा, म्हारी मांदगी यानी बीमारी, बीमारी री दवा वैद कने कोनी। म्हारो रोग ही कांई और है। बेटो घणो पूछ्यो जद माँ कहियो, काले सुबह देखजे, थने म्हारो रोग बताऊंला। दीवान जी तो रोज री नाई, नाई रो मतलब होया करे तरह, रोज री तरह कचेड़ी जावा लाग रिया ने डोकरी रा घर रे आगे ऊभा वे ने खेंखारो कर मूछां पे हाथ मेलियो। माँ बतायो, बेटा, म्हारो रोग ओ है, थारा घर री प्रधानगी पाछी थारा कने आवे जद म्हारो रोग कटे। बेटो बाप री नाई चतर हो, सब समझ गयो। और बेटो हो तो वो भी आपरे बाप री तरह बहुत ज्यादा शातिर हो और वो हैंग समझ गयो कि माँ कांई कहवणो चावे। वो ही दूजे दिन राजा रा दरीखाना में गयो, दरबार में गयो। वठे कामदार, फौजदार, विद्वान, कवि, कलाकार, आछा आछा समझणा मिनख बैठिया। ज्ञान री, कविता री, साहित्य री वातां वे री, राजनीति पर चर्चा चाल री। मौको देखने बेटो हाथ जोड़ पूछ्यो, लुगाई रो बेटो, आप नामी नामी विद्वान सिरदार विराजिया हो, मने एक शंका है, शंका मतलब संदेह, एक बात पूछणी चाहूं। दुनिया रा मोटा मोटा काम मिनख री अकल सूं वे जावे। चारूं कानी अकल अकल री चर्चा सुणां हां, पण आ अकल रेवे कठे? वो पूछ्यो कि मने एक शंका है, आपां चारूं कानी अकल अकल सुणिया करो, अकल एड़ी होया करे, अकल ऊं ए काम हो जावे, लेकिन अकल रेवे की जगह, मने आप लोग ओ बताओ। सारो दरीखानो चुप वे गयो, है नी, सब दरबार है वो एकदम चुपचाप वे गयो। बिल्कुल नवो सवाल, नवो है, न्यू सवाल। सोचण लाग्या, एक जणो बोलियो, दीवान साहब, ई सवाल रो जवाब दो। राजा ही झट बोलिया, इण रो जवाब दीवान जी देवेला। दीवान जी रा होश गुम वे गया। दीवान जी रा आगे तो नयो सवाल आई गयो, दीवान जी ने सवाल रो उत्तर ही ठा नी। अरज कीधी, काले सुबह जवाब नजर करूंला, नजर मतलब जवाब देऊंला आप सबों ने, दीवान जी कह्यो। प्रधान जी घरे पधारिया, नाराज वेता थका डोकरी रे घरे गया। प्रधान जी घरे जान पाछा डोकरी रे घरे गया सीधा। जाय ने लाग्या धकलबा उणरा बेटा ने, और जावते उण डोकरी रे बेटे ने झेल दियो। थने जरूरत कांई ही वठे जावा री, गियो तो ओ सवाल क्यों पूछियो? थने जरूरत कठे होती उठे दरबार में जावण री, और गियो तो ओ सवाल क्यों पूछ्यो थू उठ जापरो? जीव ने दुखी वेग्यो, म्हारे जीव ने थू दुखी कर दियो। डोकरी रो बेटो बोल्यो, काका जी, इण में काई, मामूली सी बात, मामूली सो जवाब। काको पूछ्यो, जवाब काई है बता? काका जी, अकल होठ पे रेवे। मिनख बात कीधी नी के वीरी बात सूं पतो चाल जावे के ईमें कतरीक अकल है। इन अकल है वो मिनख रे होठ माथे रिया करे, वो जिन टाइम आपरी बात करे, उन बात हूं पतो चाल जावे के मिनख में कितनी सी अकल है। दूजे दिन दरीखाना में जाय दीवान जी घणी समझदारी जतावता बोलिया, अकल होठां पे रेवे। सारा ही विद्वानां दीवान जी री तारीफ कीधी। अतराक में डोकरी रो बेटो ऊभो वे ने पूछ्यो, म्हारी शंका निवारण वेगी। अबे अरज आ है के अकल रेवे तो होठां माथे है, पण खावे काई है? अकल मान लियो, अकल होठां माथे रेवे, चलो मान लियो। अब अकल खाया काई करे, वो बताओ। सगळा री नजर प्रधान जी सामी। प्रधान जी दूजे दिन सुबह इण रो जवाब देवा री केने घरे गया, जाय भतीजा ने धाकड़वा लाग्या, यानी फिर उन झेल दियो जापरा। धाकड़वा मतलब उन्हें एक तो बुरो भलो सुणावणो और झेल दियो कि थू एड़ो सवाल जान काई काम पूछ्यो। थू म्हारे पाछे क्यों पड़ियो है? आ प्रधानगी रेवा देवेला के नी? जवाब ठीक नी दियो तो म्हारी काई इज्जत रेवेला? राजा रो भरोसो काई? कोई आछा जवाब देवणिया ने प्रधानगी दे बैठे। खोड़ीला, थने आ सूझी काई है? डोकरी रो बेटो बोल्यो, काका जी नाराज क्यों वे रिया हो? बात रो नाम अकल गम खावे। भतीज पाछो जवाब दे दियो कि काका जी अकल काई खाया करे? गम खाया करे। दीवान जी राजी वे गया, सांची बात, अकलबंद तो घणी गम खाया करे। दूजो दिन वियो, दीवान जी दरीखाना में जाय मुजरो कीधो। बैठता ही विद्वानां पूछ्यो, अकल रो काल रो सवाल रो जवाब। दीवान जी खांगी पगड़ी ने और ही मरोड़ता बोलिया, बिल्कुल मामूली बात, अकल तो गम खावे। सारा लोग कह्यो, वाह वाह। सारी सभा तारीफ करण लागी। राजा राजी वे सिरोपाव बख्शिया। सिरोपाव एक व्यक्ति ने राजा री तरफूं सम्मान मिलतो, उन्हें सिरोपाव कहवता। डोकरी रो बेटो झट उठ ने बोलियो, ठीक है, अकल होठ माथे रेवे, गम खावे, पर अकल पहरे काई, उनरी पोशाक काई है? अकल री पोशाक काई है, बा बताओ आप तो। सारी सभा में सन्नाटो छाई गयो। एक जणो बोलियो, सवाल है तो कुजरबो, पण दीवान जी ईरो जवाब वसियो ही माकूल देवेला। सवाल है तो बहुत ज्यादा गंभीर, यानी बहुत मुश्किल है, लेकिन इनो जवाब भी दीवान जी बहुत आसानी दे देवेला। नीचो माथो घाल दीवान जी काले जवाब देवा री कही घरे जाय भतीज ने केवा लाग्या, बता भाई, ईरो ही जवाब बता, कि अब तू इनो ही जवाब बता मने। हाथ कीधा कामड़ा किने दीजे दोष? कि हाथ तू खुद काम करिया हो तो दोष हमें किने देवां? डोकरी रो बेटो बोल्यो, काका जी चिंता मत करो, इणरो जवाब हूँ आपे ही दे दूला। थां तो राजा रो बख्शियोड़ो सिरोपाव मने दे दो। भतीज कह्यो, काका जी, इणरो जवाब मैं आपे देऊं काले। थे तो बस राजा थाने आज का सिरोपाव दिया है, बे आप मने झिला दो। काका जी देवे नी तो काई करे, सिरोपाव दे घरे गया। दूजे दिन दरीखानो वियो, दीवान जी दरीखाना में जाय बैठ्या। अतराक में तो डोकरी रो बेटो वो ही राजा रा बख्शियोड़ा सिरोपाव पैर न दरीखाना में आय ऊभो वे गयो। अब दूजे दिन दरबार लाग्यो, दीवान जी आया और राजा रो जको, सॉरी, डोकरी रो बेटो वो भी बठे आयो, लेकिन वो जका राजा सिरोपाव दिया था, वे सिरोपाव पैर न पधारियो। अतराक में दीवान जी ने लोगां पूछ्यो, हाँ, वो काल रो जवाब, अकल पहरे काई है? दीवान जी अठीने वठीने झांके, जतराक में डोकरी रो बेटो झट ऊभो वे ने अरज कीधी, राजा रो बख्शियोड़ो सिरोपाव अकल पहरे, जद हूँ ओ सिरोपाव पहरियो आज दरबार में ऊभो हूँ। और डोकरी रो बेटो कह्यो कि अकल पहरिया करे राजा रो बख्शियोड़ो सिरोपाव। राजा पूछ्यो, काई बात है? डोकरी रो बेटो अरज कीधी, बात जो है प्रधान जी पूछावो। प्रधान जी धरती कुचरबा लाग गया। डोकरी रे बेटे सारी हकीकत मांड ने अरज कीधी, राजा ही लड़का री अकल पे घणा राजी वे, बाप रे लायक ही बेटो है। वीज वगत दीवान जी सूं प्रधानगी खोस डोकरी रा बेटा ने दे दीधी। डोकरी रा सारा रोग एक दिन में ही कट गया। लड़को आपरी चतुराई री वजह, आपरी पिता री जकी दीवानगी वा वापस आपरी चतुराई री वजह हासिल कर ली और आपरा माँ रा जका रोग बीजा वे भी उन दिनों कट गा। इण माथे रानी लक्ष्मी कुमारी चुंडावत एक लोक कथा लिख दी कि अकल पहरे काई है। अगर व्यक्ति समझदार है, अकलवान है, वो कुछ भी हासिल कर सके। अगर आपने कहानी पसंद आई हुए तो आप म्हारे यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करजो और इणी तरीके री कहानियां सुणने वास्ते म्हारे यूट्यूब चैनल माथे बण्या रहो। आपने इणी प्रकार री नई नई राजस्थानी कहानियां सुणने मिलती रहेला आगे रे वास्ते। धन्यवाद।